भूख भी बहुत जोर की लाग रही है। कितना पाया रे? कितना पाव था बेबे, किम्मे कोन पाया, थोड़ा पाया है। ओहो, मैं भी हांड आई परे नै, बस मन्ने भी थोड़ा ही पाया है। इन झाड़ियां में देखां के? किम्मे कोन, देख लिया मन्ने, एक बोतल पड़ी थी। देख, कदे इन्ने डोल्या पै तै गेर दिया हो नीचे। कोनी पावां ओड़ै, बेखम चोट और लाग जाएगी, फिर कौन दवाई दुआवेगा आपां नै? या बात भी भाई तू ठीक कहवै है। अर जब मेरै चोट लाग गई, फिर आपां रोटी कित तै खावांगे? नू कर ना बेबे। इस घर में तै मांग ल्यां ना रोटी। इस घर में तै? हाँ। मैं ना जाऊं कती भी। या ताई तन्नै बेरा कितनी छोह में आवै सै। बहुत भुंडी बुड्ढी सै या। क्यां तै? अड़खाई सै नरी, छोह में आवै है भुंडी। देवै कोनी दो रोटी मांग ल्यां तो, गरीब है। कोन देवै, नू कह कमा के खाओ, कमा के। कमा के तो बेबे कितना खावां? भाई, के करां? अर वाए बात सै, जब बाबू हो, माँ हो, जब तो आपां नू भी सोचां कि अपणे टेंशन कोना, माँ अर बाबू आपे ल्या के दे देवेंगे। अरे तो आपां नै आपे चुग चुग के खाणा पड़ै सै। कई बार तो ना मैं इन कुत्त्यां की गेल्यां भी हो जाऊं हूँ, कदे इन धोरै रोटी धरी हो और वे इननै ना छेड़ी हो तो वे खा ल्यूं। इन धोरै तो के होती है, ये आपां हांडां। चल, नू कर, उरे चलांगे। आजा। अरे क्यों भौंको सो रे? हम भी थारी तरियां हांडां। किन्नै जा आई माँ, थाली किन्नै जा आई? तरबूज पड़्या था और वो खरबूजा खराब हो गए, बाहर गेर के आई हूँ डांगरां नै, तमनै तो खाणे नहीं। तो माँ, 1-2 किलो खाया भी जा, 5-5 किलो ल्या के धर दो, इतना इतना थोड़ी ना खाया जाया करे। तम तो खांदे कोनी, ना तो या बहू खांदी, हैं? अर काल एक दर्जन केले खराब हो गए हुए, डांगरां नै गेरे। तो माँ, तमनै बेरा हमारी खुराक किसीक सै, फिर भी तम इतना इतना फल घरां ल्या के धर दो। खुराक तो सै, खांदे कोनी, हैं? केले का तो इसा जूस बणा ले, कालजा ठंडा रहवै। तो माँ, टेम में जूस भी कोन पिया जावै। भाई, तम तो ना तो किमे चूरमा खांदे नी, खीर खांदे नी, किमे बणा ल्यूं अर सुखदा आवै है, हैं? तो माँ, काम की भी तो चिंता हो जा है। काम की चिंता हो ना, तो खाणा भी चाहिए, हैं? न्यू तो जमा ए माड़ा हो जाएगा नी, पाणी की घालण की कहा था, घाल दिया कि घाल तो रहा। पाणी तो घाल दिया माँ मन्नै, नलके चला के ये धो दिए थे सारे। ठीक करया, मैं न्यू कहूँ बेटा, काम पे ध्यान दे ना, इतना खाण पीण पे भी ध्यान दिया कर। माँ, उस घेर में है ना पांच झाड़ू कट्ठी कर राखी है, एक तो मैं ठा ल्याई। फिर? फिर के, इतनी इतनी भारी थोड़ी ना होया करे है। फिर ये ले, टूटण तै पहली और मंगा ले, तू ये कह दे, कड़ तै कोनी मुड़्या जांदा माँ, बड़ी भारी ल्या दे। तो फिर घर नै तो एक भी कोनी है, मैं तो ज्यां तै ल्याई हूँ एक ठा के, चार तो ओड़ै पड़ी। घर नै तो चाहंदी कोनी, पोछा मार दे, पाणी मार दे, उस गेल नहीं करदे। माँ, गली में तो एक बार इस गेल सामरण आए पड़ा है। फिर मन्नै झाड़ू गेला तो कोनी होवे। मन्नै कह देंदी, मैं ठा लेंदी। के बात होगी तो माँ, थाम ए ठा के ल्याओ इसे में। अरे, इब्बी भी एक के ठा के ल्याई है। तो और के? एक तो छोड़्या और चार ठा ल्या और। ज्यादा तो घेर में काम है इनका, अपणे फर्श पर थोड़ी ना है, आड़ै तो झाड़ू काम देवेगी, फिर न्यू काम गली में मारो ना थोड़ा पाणी गेर के। आए मंजू, इतना काम पे ध्यान दे, थोड़ा खाण पे भी दे लिया कर। के बात? सारी चीज खराब होड़ी, डांगरां नै गेर के आई हूँ, सूरां नै गेर के आई। ए माँ, चोखा तू गेर आई, ना तो मैं फ्रिज की सफाई करूँ, वे मन्नै फेंक के आणी। हाँ, फेंक यार, खाओ तो कोनी, खराब हो जा है चीज। माँ, चीर के दे जो ना, तो भी नखरे करेंगे। न्यू कहोगे ना, मैं ना कोनी बांधी, बता मैं के करूँ, फिर मेरा जी कोनी करे। गर्मी में चीज खाण की है, पपीता, तरबूज, खरबूजा, अरे ठंडा कालजा रहवै। तो माँ, तू भी खा लिया कर किमे, हमनै कही जावै। माँ भी कोनी खावै, चीर के दे दो तो भी, सारे के नखरे हो रहे हैं। सारा ही घर एक जिसा हो रहा है। काढ ले फिर बारी, तू किन्नै जावै है? मैं ताऊ सुरता कन जाके आऊँ एक बार। जा आ, तौला आइए। ठीक है। ठीक करया फिर। धो ले हाथ। भाई, उरै तो कोई ना बोलता, आजा इस घर में चलांगे। हम भी चल रहे हैं, सारा डंगा भीतर करा। हे बेबे, दो रोटी दे दे तू हमनै, बहुत तेज भूख लाग रही है। दो रोटी दे दूं? हाँ। फिर हम तो दो जणे हो, दो रोटियां तै के होगा? हे कोई ना, हम बाहण भाई नै एक एक खा लेवांगे। अच्छा, थम बाहण भाई हो के? हाँ। ए ले, रोटी तो मैं ल्या दूं हूँ, थम एक काम करो, भीतर नै बैठ के रोटी खा ए लियो। बेबे, उरे ल्या दे, हम तो उरे खा लेवांगे। ए ना ए, भीतर ना बैठ के खा लियो रोटी, कितनी गर्मी पड़न लाग रही है, पानी पात भी पी लियो। सोचण की लाग रही हो, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ भीतर ने, बैठ जाओ, बैठ जाओ उरे। ये नीचे क्यों बैठण लाग रहे हो? खाट पे बैठ जाओ। ना बेबे। ना बेबे, नीचे बैठ जाओ। पागल हो रहे थाम तो। हम तो नुए ठीक सां, पर हमने खाटां पे कौन बिठावे बेबे? मैं बिठाण लाग रही रे, बैठ तो जाओ, आराम ते बैठ के रोटी खा लियो, किमे दिक्कत कोनी। आड़े ल्या दो रोटी, मैं आड़े बैठूं। ठीक सै तो ले आऊं रोटी मैं। भाई, कोई आपां ने बारणे ने भी ना खड़्या होण देता। अरे या देख, भीतर बिठा के रोटी खुआण लाग रही बेचारी, कितनी अच्छी सै। बेबे, इसे ने तो कहा करें इंसानियत। ले रोटी खा ले। ए नू क्यां तै हाथ में लेण लाग रही है, प्लेट देण लाग रही पूरी है। बताऊं के, आज सब्जी तो बनाई कोनी थी, म्हारे तो गरम गरम में बनाया करे, गरम गरम में खा लिया करे गेले गेले तो। ना, ऊं भी सही सै बेबे। चाल जाएगा ना काम। ले लासी तो ले राखी है, लासी ल्या दूं मैं। लासी? लासी भी। ले भाई, ले, छिक के खा लियो, अगर और भूख है तो और ल्या दूंगी मैं रोटी। मैं नू पूछूं थी, तेरे माँ बाबू के काम करें हैं? बेबे, माँ बाबू तो सै कोनी म्हारे। हाय, फिर कोई तो होगा घर में? हाँ, नू तो बड्डा भाई सै और भाभी सै। अच्छा, वे के काम करें हैं? वे तो कुछ ना करते बेबे। कुछ ना करदे, इसा के उसका है, किमे न किमे तो काम करते होंगे। बेबे, मेरे भाई और भाभी का ना एक्सीडेंट हो गया था और भाई की ना रीढ़ की हड्डी टूट गई। तो वो उठण बैठण का तो बेबे सै ए कोना, और भाभी की ना टांग कट रही सै। अच्छा है, इतने बुरे हालत हो रहे हैं, फिर बेबे घर का गुजारा किस तरह चाले है? बेबे, दिन में जितना भी कबाड़ चुगां हां, सांझ ने वो बेच के ने जितना ही मिले है, अब बस अपना गुजारा कर रहे हां। अच्छा है, इस महंगाई का जमाना में इतने कम पैसा तै किस तरह गुजारा कर रहे हो बेबे थाम? बेबे, टेम बेरा ने के करवा देवे। कदे हम भी नू सुख तै रोटी खाया करते, हमने भी नू हांड रहना पड़या करता। मतलब बेबे, पहले सुख तै रोटी खाया करदे, के कहना चाहे तू? पहले यो काम कोनी करया करदे के? हाँ बेबे, पहले यो काम ना करया करते। म्हारा भी एक हंसता खेलता परिवार था। अर एक हादसा ऐसा होया जिसमें माँ और बाबू चले गए। अच्छा है। और फिर काके ताऊआं ने म्हारी जमीन हड़प ली। बेरा ना भगवान ने म्हारे तै के बैर सै। फिर थोड़े से दिन बाद भाई और भाभी का एक्सीडेंट हो गया। तो बावली, इसमें भगवान का के कसूर है? भगवान तो है ना उसे की परीक्षा लिया करे जो इस परीक्षा में पास हो सके। फिर इसे ने भगवान कहूं के, जो थोड़ी बहुत जमीन बच रही थी, वा भी भाई के इलाज में लगवा दी, और फिर भाई ठीक भी ना होया। बेबे, नू कहा करें, किस्मत में लिख्या होए ने कोई मिटाणिया कोनी। मन्ने बेरा है तेरे में दुख पड़ रहा है, और इस दुख ने ना चाहे तू हंस के काट ले और चाहे रो के। और रही बात तेरे इस माड़े टेम की, जब तन्ने किसे भी चीज की जरूरत हो ना, तो तू इस बड्डी बाहण ने याद कर लिए, या तेरी बड्डी बाहण है ना, तन्ने तेरे गेल खड़ी पावेगी। ना बेबे, तन्ने बस इतना कर दिया, दो रोटी दे दी, यो एक बहुत बड़ा एहसान कर दिया। हम दो दिन तक भूखे थे, हमने रोटी कोनी खाई थी। तो बेबे, तू रोज आके रोटी खा जाया कर, आड़े कोई मनाही कोनी, मेरे सासू ससुरे भी बहुत अच्छे हैं। अच्छा, ठीक सै तो हम चालां। ठीक सै बेबे, तू आ जाया कर और रोटी खा जाया कर। मैं ठा लूंगी इसने तो। कुकर जीम री है, चाट गेर देंगे गेले, पानी घणा हाथ मारना चाहिए गुमाड़ में। माँ। हाँ। तू इब तो कम से कम सुख शांति तै बैठ जाया कर, इब भी काम में लट्टा पीन हो ही रहा है, इब तो तेरे बहू आ रही है। अरे बहू तो आ रही है, बहू घर के काम करे है। अरे देखिए, हाथ मार दिया करो बेटा, ये चाट जीम रहा गुमाड़ में, पानी ना गेरया करो घणा। यो पानी कोनी, हाँ। शाम ने आंधी दा पोला और वो मींह आया था ना थोड़ा हा, वो सारा माटी भी हो रही इसमें, या काढ़नी पड़ेगी। या काढ़ द्यांगे, न्यू मन्ने म्हैस तो भीतर बांध दी, अर मैं कहा, या साफ कर दी और सांझ ने नीरांगे ना सुथरी हो जाएगी। माँ, तू रहण दे। मैं उसने कह दूंगा अर वा कर देगी। वो के कर देगी? अर मैं न्यू कहूं था माँ, बाबू कित जा रहा है? वो मेरे ताऊ और बोल रहे थे। तेरे ताऊ और बोल रहे थे? हाँ। क्या था? ताऊ सुरता का, वो छोरी आला मैटर हो रहा है, वो सारे इकट्ठे हो रहे हैं। उस छोरी का जाके आंदे होंगे। अच्छा, आज फेर भाई, ये तो कसूते माणस टकर गए भाई, छोरी ने कोनी जक लेण दे। कसूते के माँ, छोरी के कर्म ए फोड़ दिए। बता, छोरी का तो मुंह में भी बोल कोनी। हाँ, फेर आगले तो बोलणे हैं, आगले तो, सासू तो न्यू कह इसी सत्यानाशन टकर गई, हैं, बटेऊ तो ठीक है, वा सासू रांड खोटी है। माँ, बाबू बतावै ना था, न्यू ले म्हारा गए उसकी जबान कोन टिकै थी, तो पाछे तो छोरी ने दो तीन बारी जा लिए पंचायत ले ले कने, हैं? इसतै अच्छा तो माँ, और किते छोरी ने ब्याह दें, तो छोरी सुख शांति तै तो रह जा। अरे बेटा, ओड़ तो फैसला हो जदे, पैंडा भी कोन छोड़दे अर बसांदे भी कोनी। के करे, छोरी की तो जान मरण में आ री है। माँ, फैसला कित तै करै थे, इसी सुथरी बहू पागी उननै, अर दारू न्यू पीवै आगला, कौन उस घर में छोरी देवै था उनतै? भाई, एक तो इसे दुनिया का ऐसा सिस्टम हो रहा है, ब्याह तै पहली तो बोले म्हारा बीड़ी भी नहीं पींदा, म्हारा न्यू है, म्हारा न्यू है, अर फेर ये सौ सौ खोट लिकड़ै, निरी झूठ बोले बिचौले अर आगले। छोरियां की घणखरी जगह तो इसी माटी कुट रही है इस झूठ के कारण। मेरे ताऊ होर ने भी पहली तो ढंग तै देख्या कोनी, पूछणी थी सारी बात, गाम गुम में पूछताछ की, इस तरह के काम जिद होया करें। अर चा चा में लोगां ने मार दिए फंटर, बोल्या 10 किल्ले आं सै, आच्छी कोठी सै, नौकरी करे सै, बोल्या सरकारी और लाग जाएगा इब। उन फंटरां ने तो ऐसी तैसी कर दी इनकी। छोरी ने दुख हो गया, उनका के बिगड़िया झूठ बोलणिया का? ए माँ, मैं गया था ना जिद देख के आया था, छोरी का तो ओड़े के मुंह लिकड़ रहा है, माड़ी और होगी बेचारी। तो करे के, कांस में सूखगी, सुख का सांस तो कोनी। न्यू बता। वा ए बात सै माँ, घर में खाण पीण नै पूरा हो अर कैश हो, वा कैश के किमें लागण दिया करे, वा ए चीज हो रही है। भाई, अर के तेरे बाबू पे के कराओगा? बताई तो थी, ओड़े बुलाऊं थे। अच्छा भाई, वो तो खेत में जा रहा है आज। खेत में? हाँ। अच्छा, वो बाड़ी हलवाण की कहवै था। हाँ, मन्ने कह के तो कोनी गया, फिर मन्ने लाग गया खेत कानी जावै था, अर देखण गया होगा भाई, वो बाड़ी बतरा रही है, बूंद बांद होई थी ना, तो उसमें के हलवा देगा, फिर टापे लाग जाएंगे। ठीक सै माँ, हलवा देगा तो। और न्यू है, इब टेम है बाड़ी हालन का, फिर बुंदारा हो जाए, फिर पाणी ला दिया, खाद खूद गेड़ दिया, तो गरण गरण जावेगी। पाणी तो ऊपर वाला ही ला देगा माँ। पाणी आप लाण की के जरूरत सै? बताऊं इस बरगी। मैं न्यू कहूं था माँ, वो जिवारटी में और लाया हूँ के पाणी मैं? अरे जिवार में तो पाणी राख्या करो, जब सूखगी ना, तो एकला चाट गेला कोनी सरदा है भैंसां ने। हरे बिना तो ये सानी ए कोनी खांदी। माँ, वो जिवार आले किल्ला में जाई कई दिन हो गया, तम जिवार काट के ल्याओ हो, ज्यां तै पूछूं हूँ। भाई ला दिए, आज ला दिए। शाम नै लाया हूँ के आज? न्यू है, ये म्हैस डोके ठीक देवे हैं, घणखरा के बगड़ तो लासी ले जा है। लासी दे टाकर दी ने तो गाल काटेंगी लुगाई, कह देंगी, पहली तो ही ला ली। कोई ना माँ। अरे यो करड़ी टेम लासी कोनी पांदी मोल भी। न्यू कहा करे माँ, सीत पाणी का तो धर्म होया करे है। अरे दे दे घाल दो के। मैं कद नाटू हूँ? इस बात का तो बेरा है। ले जा, लासी भी ले जा है, फ्रिज में तो कोई बर्फ ले जा है, हैं? आपां तो क्यां नै नी नाटदे भाई, माँ का तो इसी ही मंजू है। हाँ, ठीक सै माँ। मंजू का जमाए सै बा, भूखा नै न्यू कहेगी, माँ, रोटी खुआ दे, छिंदरा दे दे, पीसे ना दे। माँ, ए मंजू, तू तो घणी ए स्याणी है। न्यू कह, माँ, मेरी माँ सिखाया करदी मन्ने। अच्छे संस्कार दे रखे हैं। माँ, न्यू कहा कर, ले दे तो के बेरा कद आगे आ जाए। और, ए माँ बेटी, इन्ने गुणां की भरी पड़ी है तू, और माँ ये आदत राखी बेटी, बदलना चाहिए, हैं? वो कहा करे है, अच्छी बाण तो अच्छी हो भाई, अच्छा कुहावे। हाँ, या तो सही है, नहीं आजकल लोगां का बहू देख ले, सासू बहू आपस में चुटली पकड़ी राखे हैं और ना, इसी ना। बिरान माटी करे हैं। अपणा आली तो इब लग तो इसी सै कोनी, ना लोगां की बातां में या, और ना इसका मन में न्यू भाई लड़ना भी है, उनमें तो है ही कोनी या। न्यू लागे है जणु सासरे कोनी आ रही छोरी आड़े की। हाँ, हाँ। या है सवार। बेरा किमे चीज भी मंगाओगी ना, हाँ। पहले तो न्यू सोचेगी, मंगाऊं के ना मंगाऊं, मंगाऊं के ना मंगाऊं, न्यू होई रहे। फिर मन्ने ही पूछनी पड़ जाए, उसको चेहरे ते बेरा लग जाए। हाँ। माँ, किमे चीज चाहिए के तने? चाहिए तो थी। लोभण है, लोभण है। चाले माँ, आजा। आजा, मैं कह दूंगा, वो घेरे आओगी इसने। चल, ये फिर काट देगी इसकी तूड़ी, आजा। सूख जाएगी, चल। हाय मंजू। हाँ माँ। तूने इन लोग सब्जी भी कोन बनाई है, के करण लागी थी? ए माँ, लेट तो मैं न्यू होगी, दो बाण भाई थे कबाड़ चूण आले। हाँ। अर उनती रोटी खुआण लागी थी। और फिर सब्जी तो बनाई कोनी थी, रोटी क्यां गेल थी? रोटी तो बना ली थी माँ, रोटी बना के उठी थी, इतनी देर में मांगण आले आ गए। फिर? खाई क्यां गेल उन्नै रोटी? गंठा रोटी दे दी माँ, और के करूँ, तो अचार भी कल ए खत्म होया है। हाँ। नहीं तो अचार गेल दे देंदी। किमे नी, ठीक करया बेटी, न्यू कहा करै हैं, रोटी पाणी का तो पुन्न होए करै, अर ममता तै भिखारी नै खुआ देना, उस बरगा तो धर्म ही कोनी होंदा। या बात तो ठीक कहो माँ, फिर वे तो है किमे घणे दुखिया थे। दुखिया थे? और तन्नै उनका दुख दर्द भी पूछ्या? तो माँ, रोटी खाई ना, इतना मैं उनके धोरे बैठ गई थी। हाँ, के कहवै थे? माँ, न्यू कहवै थे, मेरे माँ बाप कोनी, मर रहे हैं। अरे भाई भाभी, हाँ। तो उनका एक्सीडेंट हो गया था। हाँ। वे न्यू अपाहिज हो रहे हैं। न्यू कहवै थी, भाई की तो रीढ़ की हड्डी टूट रही है, अर ना आपकी भाभी की टांग टूट रही है। मार छोरी की जात यार। अर छोरी की जात मार, छोटा सा भाई था उसके गेले। हाँ। अर देख, दोनों बाहण भाई है ना, कबाड़ चुक चुक के आपका घर का गुजारा चला रहे हैं। भाई रे, देख, हैं? है माँ, अपने तो थोड़ा दुख दर्द पड़ जाए ना, जद अपने न्यू हो जाए, भगवान इसी सी जिंदगी ना दिए, उनका के कर ले बता। बेटी, बखत बेरा नी के करवा दे, हैं? Our new कहा करै हैं, जिसा बीत जाए उसा बखत काटणा भी पड़ै है। ये मरया भी कोन जांदा, हैं? ठीक तो है माँ। है, भूखा भी कोन रह जांदा, पेट रोटी मांगै। न्यू तो ठीक कहो माँ। हाँ। अर माँ, मन्नै छो मत पाइए ना, हाँ। मन्नै उनते कह दी के ना थम रोज रोटी खाण आ जाया करियो उरै। ले, या के छो की बात है, मैं तन्नै कहण नै होई थी, भाई कबाड़ कबूड़ चुगदे हांडै ना, हाँ। तो रोटी पाणी खा जाया करो। और माँ, पुण्य होया करै रोटी पाणी का तो कोनी। ले बता, हैं? देख तो, राम किसे किसे के तो जमा गेल्लै पड़ ले, कुछ भी नहीं छोड़्या उनका, माँ बाप, भाई भाभी खाट पे बिठा दिए। और माँ, कितने दुख पड़ रहे हैं उसमें, और छोरी देखा है तो जमा मूर्ति बरगी सै। हाँ। और नाक नक्शा की जमा भोली सी छोरी, सुथरी। हाँ। दो घड़ी देखता रह जावे इसी छोरी है। मैं तो उसका मुंह कान देखे गई, बात करे थी इतना। हाँ, किसे ने कही थी, रूप तो दे दिया, कर्म तो कोन दिए, कर्म तो फोड़ दिए, हैं? ठीक है माँ, इस रूप ने के रोवे बता। हाँ, ये बेरा ए कोनी, इस भगवान का तो बेरा नहीं पट्या, किसके कर्मां में तो के लिख दे, किसके हम के लिख दे। अरे आगे का तो किसे ने बेरा ए कोनी, हैं? हाँ, या तो सही माँ, अर ठीक कहा करै, भाईचारा ए कोन जीण दे, न्यू कहवै थी, म्हारै तो जमीन थी, चाचे ताऊआं नै हड़प ली। हाँ। और न्यू तो अमीर थे माँ, हालत देखे भी किसी हो रही है उनकी। न्यू कहा करै, सुख हो के दुख हो जा ना, बहुत, हाँ। मुश्किल कटै, हैं? और दुख हो के सुख हो जा ना माँ, वो। हाँ, नहीं? ठीक है, माँ न्यू तो। हाँ, तू आवे तो मन्नै भी मिलाइए, कदे मैं आगे पाछे जा रही हूँ किते घेर में के गाँव में, तो कहिए न्यू के मेरी सासू तो भी मिली है, मन्नै तो दया सी आई इतना बात बताई। हाँ, ठीक है माँ। मेरा फाटे पुराने से कपड़े पहरे थे, मैं तो बैठी बैठी न्यू सोचूं थी, एक आधी जोड़ी कपड़े की भी दे दूंगी। दे दिए मंजू, तेरे आंदे हों जे, तेरे बरगी थी के? हाँ, मेरे बरगी सी थी माँ। आ जाएंगे नहीं, थारे पहर लेगी। दे दिए, मेरे लिए दे दिए, तेरे थारे लिए नहीं, नहीं, छोड़ राखे हैं थामने, वे अस्तर आले के पहरो थामे गर्मी में। दे दिए जब पहरे तो बेचारी, हैं? ठीक सै। कोनी, और बना ले बे, मन्नै तो भूख लाग रही है। हैं? के बात माँ, कितनी देर लगाया है थामे? थामने घरे कोन दिखेगे, एक बार चल जाना माँ, तू भी सांझे करके आवेगी। एक घेर में थी, मैं के किते और जा रही थी। और तो तू चल गई होगी। फिर ओड़े अमित भी गया, माँ बेटा बतलाण लग गए। वे के करण गए थे? और न्यू कह था, बोल्या, मेरा बाबू कड़े जा रहा है, बोल्या, मेरे काको और बुलावे है। माँ क्या तै? वो छोरी आला रफड़ा चल रहा है ना। आज फिर अगल्यां का फोन आया होगा, हैं? अच्छा, माँ, ना तो सोचा है कोनी कि कितने दिन हो गए? सुलझाण जोगे हैं कोनी बेबे, अगल्यां की नीत कोनी बसाण की। ये तो सुलझाण ना तैयार, छोरी ना भेजण ना तैयार। नो माँ, दोनों पासे तो झुकेंगे जदे बसेगा घर, तो एक पासे झुके तो बेबे, बात बने। इनमें खोट कोनी, छोरी में खोट कोनी, अगले जमा सत्यानाशी हैं। दारू हो पीवे, बड़ी बड़ी झूठ उनने बोली, फिर भी सहन करके, हैं? आए फिर भी मार कूट के काढेंगे तो बेबे को मार तो रोज कोनी खाई जावे। ठीक है माँ, मन्ने भी मिली थी छोरी, रोण लागी थी आपका दुखड़ा बतांदी बतांदी। और इस बरगी छोरी तो अपने पड़ोस में कोनी, हैं? और सुधी बेचारी, मैं तो आई जद के देखूं, जमा नीची नाड़ करके चल है गली में। भाई, उसकी, उनने तो सारे सत्यानाशी मिल गए, उसकी सासू जमा खप्पर भरनी है। ओहो, बता भाई, फिर आन माटी हो रही है। फिर नो है, एक दो जने की तो डांट ओट ले, गाल ओट ले, सारे गेल लाग ले तो बता बेबे कड़े जीत रहा है। तो फिर माँ पंचायत फैसला कर ले, दुआ के तलाक, एक का ना करो, छोरी ने और ब्याह देंगे। ए बेबे, वो उसके माँ बाप की चालेगी, तेरे बाबू की तो चालदी कोनी, तेरे बाबू का बतेरा गात बड़े है, बोले छोड़ इसने, है के देश पाणी का भर रहा, अरे इतना धन दिया था। बता भाई, के करे माँ? और बेटी आले किसे का तो जमाए गेल पड़ लेवे। बेटी आले भी आड़सिया के मारू जा है ना, तो बेटी सुत्ते उठ के खांदी है, और ना और बस न्यू माड़े टकर जाना, माँ बाप ने दुख हो जाए बेटी। आए माँ, फिर तो मैं किमें अच्छे करके आ रही थी। मेरे पीहर आले भी इतने अच्छे यार, मन्ने तो आगे सासरा आले भी इतने अच्छे मिल गए। बेटी, ये कर्मा की बात हो है, न्यारे न्यारे कर्म है। एक माँ के दो बेटे हों, दो बेटी हों, उनके न्यारे न्यारे कर्म हो हैं, हैं? सही। और बना ले बेटी सब्जी ला, हैं? और मेरा तो ऐसा जी करे, पहली मैं नहा लूं, फिर रोटी खाऊं। हाँ, तो नहा ले माँ। हाँ, ठीक है। तो क्या तो गर्म पाणी घालूं? और देख, कित कबाड़ चुगण आळा नै भीतर बैठाए राखो हो। के हो गया? हो गया? वो कोनी बर्थक है। हाँ। इन प्लाटां में। आहो। उनकै तीन जणी थी, ये कूड़ा चुगण आळी है। हैं। और उनके प्लाट में तो ट्रैक्टर के वो फाळे फूळे पड़े थे उड़ै, हळां के। अच्छा। वा घालदी पकड़ी है। हाँ, ये फिरया करें खतियां पे कर गाळां में के बोतल बातल चक दी, वो इतना भारी सामान बेरा के चक दी फिरै थी वे, उनके तो फाळे चके हैं। ठीक है। ले बता, हैं? ये तो आदत माड़ी। ठीक है, डंगा ठा ली जाओ, भीतर बड़े किसनै बड़न दी घेर मरवा। हाँ, जिद कहूँ हूँ, आपणे भी भीतर मत बाड़्या करो। के मैं रोटी टुक्का देणा ना, वो बाहर तै भी दे दे। हाँ, अपणे भी हाँ, एक दो, एक छोरी सी, एक छोरा सा और एक बुड्ढी सी और आया करे है। हाँ, तो कोई भी आवे, ठीक सै, मैं न्यू ना कहंदा हूँ ना कि कोई भी हो ना। ना, फिर कह दूंगी बहू नै, ओ बहू, ए न्यू कह दे, माँ, गाळ में के बैठ के खुआ रोटी, भीतर बैठ के खुआ दे। ये आस्ते आस्ते न्यू जलम जगा कर ना, फिर भीतर चले जाएंगे, फिर संदूक में डाका मारेंगे। बात तो सही कहो है स्याणा, फिर ना इनका ठिकाणा का बेरा, कड़ै टोंदे फिरांगे, जो चोरी कर लेगे। ठिकाणा हो तो के न्यू हांडे, इनका कोई दर्द हो रहा कोनी होंदा। ठावां पार जा, आज उरै सैं, तड़कै बेरा ना कित पावेंगे। सही कहो है, देखे, मांग के खा ले, कबाड़ चुग ले, चोरी वाला काम तो माड़ा है, फिर इनका जो चोरी करे है तो ये, हैं? वो न्यू कह रहे, एक भैंस सोया कर ला दी। हाँ, हैं? सारे वो तो गरीब अपना टाइम पास कर रहा है, तो इस तरह वाले चोर उचक्के कोनी करण देंदे। कबाड़ चोरण के बहाने और चोरी करदे हांडे, गणक टेक तो। बस, गणक रखते इसे हो गए, आक ऊपर तो पड़ जा मुंह में सीधा, के माँ का हाथ पा लाना है ना पड़े। के बतावां फिर, कह दूंगी फिर मैं तो, आपने तो क्या ना सोच करे है, आपने तो ये इतना बता दिया, आज पाछे भीतर बैठण कोनी दिया, मैं हूँ चाहे बहू होवे, हाँ, रोटी टूकां नै नाटां कोनी, बाहर बिठा के खुआ दिया। ठीक सै, मैं तो जा के आऊं उड़ै, बेरा आया था, पंचायत हो रही है। फिर जा आ। ठीक है, हाँ तो समझाऊं, ध्यान रखिए आगे खातरी हो। मेरा तो ध्यान नहीं है, और के बोले, हाँ, इब कह दिया जद। हाँ, ठीक सै। तावळा आइए। तावळा आऊंगा, उड़ै के बैठ के क्या करूंगा, काम बणे पाछे। अल्लाह बता, हैं? एक तो रोटी दे भीतर बैठ के ना, और फिर चोरी भी कर लें, साची कहो है, निगाह मार जा, कदे आ जा फिर। कोई नहीं ले, देखांगे के बतावा, के के ठा लेंगे उनका। ओहो, काम ही ना बण्या के तेरा इबे तो ही। टेम देख, 11 बज रहे हैं। बैठक सै या, दोबारा पोछा मारण लाग रही सूं। दोबारा और आगे थे जाता है। दोबारा पोछा तो ठीक सै, गर्मी कोनी दिखदी के कितनी पड़न लाग रही है। अपना टेम सिर काम करके और कूलर और पंखा तले पड़ जाया कर, खामखा बीमार हो जाएगी। आहो, ठीक सै। इब आदमी आड़ै आके बैठ जा, हम तो रोक्या तो कोन जावे, और माटी मन्ने कोन सुहावे। कोई ना, माटी फिर सांझ का सीळा होए पाछे मार ले, और इब्बे के जरूरी थी। ले, इब्बे छोड़ दिया मन्ने तो, इब होगे राजी? हाँ, होगे राजी। अच्छा, मन्ने कहूँ थी, मन्ने किमे पीसे दे दो ना, 2-3 दिन हो गए आपकी बाट देखण लाग रही थी। याद देखो ना। करेगी, परसों चौथे सामान तन्ने दवा के ल्याया था बाजार में ते। ओहो, फिर मैं मेरी खातर थोड़ी ना मांगू पीसे, मैं तो वे कबाड़ चुगणी कोनी आया करै, भाण भाई हैं दोनों, उन खातर मांगू हूँ। उन खातर क्यों मांगे है? और कौन कबाड़ चुगणी आया करै अपने घर? क्यों, इस बात का आपने कोन बेरा? कोई बताओगा जद बेरा लगेगा। रहण दो, रहण दो, आपने ना मैं सारी बात बताऊं, जब तो उस लैपटॉप का पेंडा ए कोन छोड़ो, मैं बात शुरू करूं। न्यू ना कानां में दूजे देके बैठ जाओगे, जणू इसकी एक भी बकवास ना सुणूं मैं। तो लैपटॉप में भी किमे जरूरी काम करदा होगा। अच्छा, फिर मैं जरूरी कोनी? तो इब बता दे, इब के वार होगी? मैं हूँ घणी सुधी छोरी और नाक नक्शे की इतनी सुथरी छोरी है वा। तेरे ते भी सुथरी है? मेरे ते भी घणी सुथरी। जब वा किमे ढंग के घर में रहंदी हो तो, ये तो वा कबाड़ चुग के अपना गुजारा चला रही सै। अर ना तो उस बेचारी का माँ बाप और भाई भाभी हैं, वे अपाहिज हैं। अर एक उसका छोटा भाई है, गेले आया करे है। और उसका न्यू होती 3-4 दिन हो गए बेबे, बुखार हो रही है और उसकी दवाई दवाण के पीसे कोनी। अच्छा, छोरी ब्याह को राखी है? ना, छोरी कित ब्याह राखी है, बेचारी कबाड़ चुग के आपके घर चलाण लाग रही। तो क्या ना ब्याह में थे वे भाई भाभी का, थमने बेरा है, न्यू भी लालच आ जाए, जो कमा के ल्यावे है। बाकी छोरी तो ब्याहण जोगी हो रही है, सुवासण जमा सुथरी है। अच्छा। हाँ। या बात तो ठीक है। तो मन्ने रुपये दे दियो किमे 1000-500, मैं उस छोरी ने दे दूंगी। माँ धोरे तो पड़े कोन थे, और मैं न्यू कहूँ बाबू पे लेके दे दिए, तो माँ के याद करन देवा, मेरे लिए बन जा। हम तो सासू बहू ना काम में लागी रहा। कितने चाहिए फिर रुपये? देख लो, 1000 दे दो, 500 दे दो, थारे धोरे जितने पड़े हैं। 1500 पड़े होंगे, वो वॉलेट में पड़े हैं भीतर। ठीक सै, तो 1500 पड़े हैं। तो मैं तो न्यू कहूँ, भूखे की साथ देणी चाहिए यार, वे फिर भी गरीब सै, भगवान देखे है कि मन की में आगे आए जा तो। टेंशन ना लो आप, वा ना पहले घर घर रोटी मांग के खाया करती, इब तो किसे के ना जांदी, सीधी अपने घर आवे। तो कह दिया और रोटी पाणी खा पी के लासी लूसी लेके भी जावेगी और उरे खा भी जावे। तो कह दिया कर, न्यू बेझिझक आया कर, अर यो अपना ही घर समझो ताम, बिगाना कोनी, किसे टाइम आ जाओ, कौन नाटे है। न्यू तो मैंने उनती अच्छी तरियां कह राखी है, मन्ने ना अपनी तू बड्डी बाहण मानी है, और किसी भी चीज की कमी हो ना तो सीधे तू आड़ै आके दरवाजा खटखटाइए और किसी का मुंह कानी ना देखियो। यो काम तो सही कर दिया तने। मैं तो सारे काम सही करूँ, फिर कोई मानने भी। मानू तो तेरी सारी हूँ मैं। कौन सी मान ली मेरी, नू बताइयो। इब तने रपिये मांगे, रपियां खातर नाट्या के मैं? क्यों, मैं कितने दिन हो गए, एक हफ्ता हो गया गेल पड़े ना, मन्ने फिल्म दिखा ल्याओ, दिखाण गए? मन्ने जो देखो साथ हो आप। जाओगी के? तो फिर के बात होगी, गर्मी में कितने बड़े बड़े दिन होण लाग रहे हैं, मन्ने टाइम पास भी तो करना होवे है। तो ठीक है, रात ने नाइट वाली शिफ्ट में देख के आनी पड़ेगी, और किम्मे कोनी। तो यार, नाइट वाली शिफ्ट आवा करेगी आपकी? वो देखो, 8 तै 12 वाली में, मेरी कोनी कहंदा मैं, सिनेमा हॉल में रात ने देख्या। हाँ, समझ गई, समझ गई। मैं तो न्यू लिकड़ो भी गई इस घर तै, लिकड़ो तो कोनी, रात ने नू कोनी लिकड़ के राजी यार, दिन में गर्मी हो जावे है। अरे ना, नींद हराम होण लागी। पहले ना मन्ने सारे घुमा के ले आया करते, दिन ब दिन में ना जमा नू निठल्ले से होते जाओ, बस काम काम पे फोकस है, मेरे पे तो सै ही कोनी। अरे तेरे पे भी सै स्याणी, लेकिन काम की टेंशन इतनी हो जाए है, इतना बेरा है, सारे काम बापू तो कहंदा भी अच्छा ना लागू। ये बात भी ठीक कहो। और कोई ना, ले तेरा ये घुमाण वाला प्लान भी बनावांगे, मैं सोचूं अगले संडे ने चाल पड़ांगे। ठीक सै, देख लियो आप, वे मन्ने तो कहना ए छोड़ राख्या है, मैं ये पाछा कोनी कहूँ, आज तो फिर भी बात बात में कही गई। वो तेरी आदत का तो मन्ने बेरा ए है, कह भी जा है और ना ना भी करी जा है, है ना? ठीक सै तो, और मैं न्यू कहूँ कि चलोगे भिवानी की सार? देख ले, तेरा जी कड़े करे है। हिसार ए चाल पड़ियो ना, और मेरी मौसी वाली छोरी, उसते भी मिल आवांगे। हाँ, इस बात का तो मन्ने बेरा ए था, तेरे चेहरे ते बेरा लगा लिया था। तो कितने दिन हो गए, उसका छोरा होया, जद की मैं गई भी कोनी हूँ, और बुला बुला छिक ली वा, इब तो मेरे को फोन करना भी छोड़ गई। कल भी उसका मैसेज आया था, मैं कोन बोलूँ, रूस रही, मैं तो आप पे मैसेज छोड़ रखा भाई, याद दुआण खातर कि आ जाएंगे दोनों बेबे जीजा। चल तो जावां, फिर ओड़े वे नू कहेंगे, जांदी खसिया कर लेंगे कि आज तो हमने रुकना पड़ेगा। तो फिर रुक जियो एक रात ना, रिश्तेदारां में रुकना भी चाहिए, ठीक सै। घर ना पड़े पड़े बोर कोनी होगे थामे? मेरा तो नू जी करे जा है, मैं तो सारे रिश्तेदारां के जाऊं, सारा हांड फिर के आऊं। फिर थामे लोग इसा मिल गया, मन्ने बस पूछे ही ना, के तो इसने कह दूं, के ना कह दूं। हाँ, माँ बाबू एकले घर में है। तो फिर के बात होगी? एक रात माँ पे काम कोनी होवे, हैं? एक दिन तो टपा ही सके है। तो कोई ना, कर लिए बात, माँ ते बात है, के बात सै। माँ ते मैंने बात कर राखी है, जब तो उसका शुरू ते फोन आया ना, जद माँ ने हाँ भर दी थी। बोली, "बेटी, अमित ने पूछ लिए और चल जाइयो।" ये बात तो सारी थार पे है, थामे कद हाँ करोगे? मतलब पूरी प्लानिंग पहले बना ली तने? मैं तो चक्कर घुमाऊं ना तो एक कदम घुमा दिया करूं, नू बाट कोन देखूं, वो के कहेगा, वो के कहेगा। पहले बढ़िया की सलाह लो, बाद में अपना पर डिपेंड है, टाइम हो तो चल लो, ना तो घर का काम तो मन्ने दिखे ही है। समझदार बहू आ गई। चल, एक मैं तो घणी ए समझदार हूँ, तो चालूं, पोचा तो पूरा कर। पोचा रहन दे, नींबू पानी बना दे, मेरा गला सूखण लाग रहा है। देखियो, थोड़ा सा रह रहा है, मार देने दे। बाछा मार लिए यार, सारा दिन फिर, और मैं तो शाम ने मार लिए, आजा। ठीक सै। भाई, इन्हें बे के लेके आई हूँ, दिखा के मैं आराम पड़ जावे तो। बेबे, सारा गात दुखे है जमा, ना हाथ हालदा, ना पैर हालदे जमा। भाई, के करूं मैं? देख, जब अपने सुख के दिन होवे तो क्यां ने यो काम करना पड़े आपां ने। तो नू कर भाई, थोड़ी बार तू लेट जा आड़े। हैं? तू कित जागी बेबे? भाई, मैं के मैं कबाड़ कुबड़ देख लूं, फिर तने दवाई भी तो दवा दूंगी ना। इब नू मेरे ते मेरा भाई ना देख्या जाता। ना बेबे, तू कल्ली ना जाइए किते। देख, तो तू एक काम कर ले ना फिर, चाल, तने घरां छोड़ आऊं, तू घरां चला जा। ना बेबे, घरां कोन जाऊं मैं, चालांगे तो दोनों ही घरां चालांगे। भाई, जिद ना करया करे। देख तेरी हालत, दिन पे दिन तू सूखता आण लाग रहा है। ना बेबे, मैं तन्ने छोड़ के किते कोन जाऊं। तो नू करूं मैं, मंजू बेबे धोरे चली जाऊं, उस धोरे तेरे खातर रोटी ले आऊं अर गोली ले आऊं। हाँ। नू कर लूं, तू इतने लोट जा आराम ते, हैं? ठीक है बेबे। भाई, कित ना जाइए, मैं भी या गई अर या आई, ठीक सै? ठीक है बेबे। माँ भी है ना, जड़ै तै बर्तन ठावेगी ना, ओड़ै उल्टे कोन टेकै। देख, घाम बळण लाग रही। बेबे, बेबे। हाँ, कौन सी सै? तानिया, आई बेबे। कौन सै? कौन हो जी? जिसका मैंने आपके आगे जिक्रा करा था। अरे तानिया, तू इतनी दूर क्यों खड़ी है? भीतर नै आ जा। इननै बेरा कोनी, ये मेरे घर आले हैं। के बात होगी बेबे, तू इतनी उदास क्यों हो रही है? अर तू नू बता, दो दिन हो गए, कित गायब थी, आई क्यों कोनी? बेबे, वो मेरा भाई घणा बीमार हो रहा, ज्यांतै कोनी आण पाई। हाय, तू चार दिन पहले भी या बात कहवै थी कि भाई बीमार हो रहा है, इतने ठीक के कोनी होया वो? दवाई पाणी दुवाई है कि नहीं उसकी? ना बेबे, तन्नै बेरा सै, म्हारे धोरै कित रुपया होवै। वो तो ठीक कहवै है। फिर यो घर भी तो थारा ए है, दे दे ना रपिये किमे। हाँ, ल्याऊं, जाए तो लिए थे आप रुपये मन्नै। और रोटी और ले दिए, खाली पेट दवाई दुई कोन लिया करे। ओहो, टेंशन ना लो आप, रोटी पाणी खुआ पिया के फिर भेजूंगी। आप तो ज्यादा मन्नै चिंता है। बैठ जा तानिया तू इतनै, मैं आऊं रोटी ले। बैठ जाओ जी, बैठो। के हो रहा है जी थारे भाई के? बुखार बुखार चढ़ी थी के? हाँ, बुखार हो रहा है, पर उतरण का नाम ही कोनी ले रहा। तीन चार दिन हो गए? हाँ। आजकल का तो बुखार भी घणा तगड़ा हो रहा है, किते डॉक्टर डॉक्टर कै सुथरी ढाळ दिखाओगे जिब उतरेगा। या बात भी आप ठीक कहो सो, पर म्हारे बरगे गरीबां धोरै कित तै रपिये आवैं अक डॉक्टर कै दिखा लेवां। गरीब तो के हो था जी, हैं? सरकारी में भी तो दिखा सको थे, सरकारी में तो दिखा ही लेंदे। आज के टाइम पे गरीबां की कोई ना सुणता। ले तानिया, रोटी खा ले। अर ये दवाई है ना, भाई ती दे दिए, ठीक सै? अच्छा बेबे, बुखार की दवाई सै? हाँ, बुखार की है। तू दो दिन तै आई कोनी, मेरी तो चिंता हो गई थी। मैंने इन तै कह के गोली मंगवा दी थी भाई खातर। किमे रपिये भी तो दे दे। बेबे। ले, ये रपिये ले। और जो तन्नै और जरूरत पड़ै ना, टेस्ट करवाणे हो भाई के, तो अच्छी तरियां करवा लिए, ठीक सै? उसनै चेकअप। अच्छा, ठीक सै। ये भाई खातर रोटी है, उसनै ना खाली पेट दवाई ना दे दिए, उसकी रोटी पाणी खुआ के फिर ये दवाई देणी है। ठीक सै। अर ना, किमे तकलीफ हो रही हो ना, जद आ जाया कर, न्यू ना कि दो दो दिन, तीन दिन आवै ना। ठीक सै बेबे। ठीक सै ना? तन्नै इतना कर दिया, बहुत बहुत सै। तू चाल क्यों पड़ी? रोटी तो खा ले। ना, मेरा भाई खा लेगा। और भाई खातर घाल रखी है, सब्जी भी घाल रखी है। कोई बात कोनी, ये सांझ नै ना हम दोनों जने खा लेंगे मिलकर। और क्यां की जरूरत हो ना, तो बेझिझक आ जाइयो। अच्छा जी, ठीक सै। ठीक सै तानिया, चल जा फिर, तन्नै इतनी जल्दी है। या ना रोटी तो खा जा रे बैठ के, भाई कै ज्यादा दिक्कत हो रही है, जब को दे। मैं कहूँ थी ना, कितनी भोली सी छोरी है। भोली तो सही। और जमा ए सादगी छलकै है, बोलै जद भी। देख भगवान नै के कर दी बेचारे गेल। ठीक कहो जी आप, किमे तो भगवान पहले गेल पड़ रहा था, इब बचा कुचा इसका भाई की और तबीयत खराब होगी, इब बेचारी बावळियां की तरियां इसकी सेवा में लाग रही है। ठीक सै स्याणी, जितनी अपणे पै पुगेगी उतनी तो मदद कर देंगे, बाकी भगवान का हाथ में है। हाँ, या तो सही, वो मालिक की है करणिया धरणिया, तो आपां तो बस न्यू है, थोड़ी सी मदद कर जाणा, और तो अपणे हाथ में किमे कोनी। ठीक सै, तू भी ज्यादा चिंता ना कर, चल भीतर। मेरे तो क्यां की चिंता होगी, मेरे चिंता चांता कोनी, मेरे धोरै तो आप सो चिंता करण नै। आजा, घणे बातां गेला पूछड़े ना तारै। बेबे नै तो कई बार होगी जाए, के बेरा कित रहगी। अर देही में तो जमा आराम ही नी लागदा, और भी घणा चढ़दा जा है। भाई। आगी के बेबे तू? हाँ, देख, बेबे नै रोटी भी दी सै अर गैल बुखार की गोली भी दी सै। न्यू बोली, आराम हो जा नै तो ठीक सै, ना तो फिर नै 500 रुपये दिए हैं मेरे तै, डॉक्टर कै ले जाइए। रुपये भी ले आई? हाँ। वे तो बहुत अच्छे लोग हैं जमा। घणे बढ़िया हैं भाई। न्यू कर, तू बैठा हो, रोटी खा ले, रोटी खा के फिर आ गोली ले लिए, तू ठीक हो जाएगा। बेबे। सारा गात धोखा जमा। भाई, देख, जै इस गोली तै आराम हो गया ना, तो ठीक सै, ना तै ना फिर तन्ने डॉक्टर के लेके चलूंगी। अर 500 रुपया में तन्ने गोली मिल जाएगी, बुखार तो हो रहा। ले भाई, देख, चटनी बना रखी थी ना, वा रोटियां पर लपेट दी उसने। कति जमा सही से खाई जागी। अर इबे ताती रोटी पो के दी सै। बेबे, रोटी खाई तो कोनी जावै, जमा भावै कोनी। भाई, देख, नू ना करया करै, तन्ने ठीक होणा है ना, तो रोटी खा के दवाई लेणी पड़ेगी। अर बिना रोटी खाए दवाई ना लिया करै, घणी सेहत जाए, बेरा ना कितने नुकसान कर देंगी। रोटी खांदे जमा उल्टी ही पड़न नै हो जाए जमा। भाई, फिर गोली दे दूंगी ना मैं तन्ने, रोटी खा। अर रोटी खाए बिना तान कोन बाजै, तन्ने बेरा सै ना। देख, मांग तांग के तो मैं गोली लेके आई इस तेरे खातर, हैं, रोटी भी लेके आई सूं। अर देख, जै इन गोलियां तै ठीक हो गया ना, ते इन रुपया तै ना भाई खातर सामान ले चलांगे किमे खाण पीण का। देख, उसने कितने दिन हो गए बेचारे ने नू कहंदे, अक बेबे, मेरा आम खाण का जी करे सै। जद तू इन गोलियां तै ठीक हो जाएगा ना, तो देख, अपने भाई ने आम खाण नै मिल जाएंगे। बहुत दिन हो गए उसने। रहण दे मंजू, सारा दिन आए जागी धूल, बाहर ही खा ले खड़ी रहोगी। हाय माँ, मुंडा लाग कोई आ जाओ। अब मेरे बाबू बैठा था, कित चला गया? नहीं बेबे रानी, उसने तो वो सुभाष बुला के ले गया। अच्छा, आ गई तानिया। हाय। क्या हो गया? तो चुप सी क्यां तै हो जा है? आज तेरा भाई कोनी आया है? ना माँ, भाई तो कोनी आया। क्यां तै, ठीक भी है? वो ना परले पासे लाग रहा। अच्छा, पर चुगण गया होगा कबाड़। बैठ जा, बैठ जा। तेरा अंगूठा तो लग गया, ठीक होगी कहीं पे? हाँ बेबे, मैं ठीक सूं। अच्छा। तू बता तेरी, तू ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं। आए, के नाम है? एक बात पूछूं, बुरा ना मान जी। ना माँ, किसी बात करे क्यों बुरा मानूंगी? न्यू कहूँ, घणे दिन हो गए इस गांव में चोरी होगी थी, अर ये थारे बरगी कबाड़ चुगण आली छोरे छोरी ने कर ली थी। माँ, किसी बावली बात करे है, ये इसे थोड़ी ना है, शरीफ सै जमा ए। ये तो पूछ लेण दे बारणे। तो माँ, इसने के बेरा इन बातां होई होगी माँ, मानू हूँ। हाँ। पर बताऊं के बात सै, वा कहावत सुनी सै ने, एक भैंस सोया के गार लगावे, उनके पाछे ने हम भी शरीफ लोग सै, म्हारी बदनामी होवे सै, म्हारे तै ये लोग पूछे सै। बेटी, झूठी बात कोनी, म्हारे इसका सुसरा भी गया था, पंचायत हो रही थी उड़ै, ट्रैक्टर का सामान ठाया था मोटा मोटा, और एक जना का सिलेंडर ठा रहे थे। बेरा कोनी माँ। हाँ। अर जद देख म्हारे धोरै इतना धन होवै, तो मैं क्यां नै अड़ा के बैठूं अपने धन तो चोरी तो करदे होंगे, हमने के बेरा भाई, मन्ने तो है। माँ, क्यों कहण लग रही इसका? कोई इसने कोनी बेरा, या कोन ध्यान दिया करे। चलो कोई नी, के नाम है, यो सूट तने किस पर लिया है? यो बेबे ने दिया था सूट में। मन्ने भी न्यू लागा माँ, यो म्हारे ही साथ ना कर दे दिया यो। ए माँ, घणे दिन हो गए जब ठीक करया ना, न्यू कोई बात कोनी, चाहे और दे दिए, न्यू लाग गया माँ, म्हार बहू का था इसा इसा सूट। अच्छा, हाँ। सुथरी लागे ना माँ, तो सुथरी लागे। म्हार बहू या न्यू कहती, तेरे भाई की, भाभी की के आसंग कोनी रहंदी, ठीक सै के भाई? बस ठीक तो के सै माँ, अपना न्यू हाँ, गुजारा चला रहे हैं अभी। ये तो तन्नू को थी पहले तो है आराम ठीक सै। हाँ, पर ने भाई तै सहारा देके बैठाना पड़े। बैठा कोन जावे। चालण जोगे कोनी होए हैं। ना। कमा के ले जाके तन्ने ही खुआना पड़े है। हाँ। ए माँ, के कमाना है, बस आपका मन ही समझाना सै। हाँ, ए रू सुवासण कोई किसी निगाह तै देखे, कोई दुनियादारी है, है नी? और इससे देख के हाँ, जमाना बहुत खराब है नी? तो ठीक कहो है माँ, बेचारी। कर के सका आप तो। भाई, बखत बेरा नी गधे नै बाप कुहा दे। सही बात है माँ। हाँ, यो पेट नहीं होंदा तो कुछ भी नहीं करना पड़ता। यो पेट मांगे खाण नै 3000 रुपये बता। जदे तो देख, भगवान ने रूप दिया, कर्म कोनी दिया। हैं? आए छोरी, तेरे तो बाल भी बड़े बड़े हैं, क्यां गेल धोया करे? किमे ना माँ, बस मुल्तानी तै धो। हाँ, मैं भी न्यू कहन, देख ले, तू सौ बात के शैम्पू लावे। तो माँ, मैं नुक्सा पूछू थी बेबे पे, मन्ने बता दे, मेरी सासू मन्ने तो रोले करे जा, उडड़े उडड़े बाल सै तेरे। हाँ। फिर बधे तो कोनी माँ मेरे। जो देखो म्हारे बहू कहवे वाए ल्या के दियां। अर बा को मत देर, मन्ने बाल सुथरे लागे बड़े बड़े। तेरे जमा सुथरे बाल लागे बेटी मन्ने तो। माँ, फिर आप मुल्तानी लगा लिया करो ना। बेबे, मेरे तो कोनी हुआ इतने तो मत, मेरे पे मुल्तानी मुल्तानी तो कोन धोए जा, मैं तो एक शैम्पू की पुड़िया के क्यों? मुल्तानी बच जाएंगे। हाँ। कूट कै नै अर मैं बे कै नै अर मैं लबेड़ूंगी इसके सिर में। ठंडक भी रहेगी, है नी? हाँ। हाँ। और फिर रोटी राटी खाओगी के? हाँ, माँ। खा आई? जिसी थारी इच्छा, जब खवाओ सो तो मैं तो खा लूँ। कोई बात नहीं। अच्छा, रोटी तो बना रखी होंगी। ना माँ, दो रोटी बना दूंगी इस खातर, गरम गरम खा लेगी। बेबे, कोनी बनाई तो। फिर नू कर। हाँ। मैं एक बार ना परे ना अपने भाई ने देख आऊं, वो भी कबाड़ा चुग्गे है। हाँ। फिर हम दोनों कट्ठे आ जावांगे। चल, इतने रोटी बना लेगी, साग धर रख्या है और खा लियो, और किते ना खा के जाइयो, आड़े खा के भीग जियो, फिर चुग लियो। अच्छा माँ जी। हाँ। ठीक है। आए बेटी, एक बात और पूछूं? हाँ, फिर बुरा ना मान जी। ना ना, आपकी बात का के बुरा मानूंगी भला? ना, ये बात बुरा तो माँ, हूँ स्याणी हो रही, तेरा ब्याह भी हो रहा। किसी बात करे माँ? हाँ। म्हारे गेल कौन ब्याह करेगा? कौन अपना घर कौन ना तो ले, कोई गरीब भी होगा, मखा कोई भाई नू बुआ का, मामा का छोरा है, नू करवा दे। जो इसने ब्याह शादी घाल देंगे तो इनका कौन कमानिया होगा? तो यही दिखा आगे पीछे। तो के बेटी के बाप करे है सदा, चाहे गरीब हो चाहे राजा हो बेबे। तो माँ, इसके भाई भाभी की हालत का कोन बेरा थमने? बता फिर, उन्हें खाण ना रोटी कौन देगा भाई? बता। किसे ने देख खा जी रोटी है। अच्छा, ठीक से माँ जी। ठीक। अच्छा बेबे, चलूं मैं। अरे, मैं नू कहूँ थी, अपना घरां भी बोतल बातल और घणा ए कबाड़ इकट्ठा हो गया। अरे, कल मैंने बेचा कोनी, मैं सोची तन्ने दे दूंगी। ओ कट्टा भर के दे दिए ले जाके। और माँ, अपना तीसरे दिन रोज ठंडे आवे हैं, और तीसरे दिन वो थारा बेटा है ना, लैपटॉप के कदे चार्जर फेंक दे है, कदे उसका के में तोड़ फोड़ करके, तो मेरे तो एक कट्टा सारा कबाड़ हो रहा है। आहो, मैं बेचूंगी, वो 10 रुपये देगा, इनका काम आ जाएंगे, कोनी? अच्छा, ठीक। और तो ये सारा कट्ठा का कबाड़ करके कड़े बेच के आओ? कबाड़े के, कबाड़ आले। अच्छा, वो बड़े बड़े बोल रहा हूँ, ऑर्डर दिया हो। ये फैक्ट्री सी होंदी होगी, है नी ये? हाँ, हाँ, बड़ी बड़ी फैक्ट्री हो, माँ, कट्ठा बिकता होगा इनका तो। अच्छा। बस, घणी बात ना लाओ, चल, बारी काढ ली। काढ ली माँ बारी तो। मैं नू कहूँ थी माँ। हाँ, हाँ। वो मेरे माँ ने दिया था सूट, सीम रखा, पहर के क्यों ना देख ले। पहर फिर तुरपाई कर दूंगी, प्रेस कर दूंगी। फिर तू खड़े पा किते गाम गाम में जाना होगा ना, हाँ। जद कहोगी मंजू तने कित जाना होगा इस गर्मी में, मत किते कोन जांदी। अरे गर्मी, या कौन सा है? तान्या, आड़े के करे से? बस देखूं थी कोई कबाड़ जी मिल जावे तो। कबाड़ चुगे थी के? न्यू बता, 3-4 दिन हो गए, तू म्हारे घरां क्यां कोनी आंदी? बस वो किमे ना कबाड़ दिन में मिल जाए तो ले जावां अपने घरां, किमे रुपया दे लिया जा से तो सांझ ने अपने रोटी खा लेवां सां। फिर रोटी तो म्हारे ते ही खा लिया करो, तब तक कही तो थी। कही थी, पर घर में भाई भाभी भी से मेरे, वे भी बाट देखे हैं, उन खातर भी करना पड़े से हमने। हाँ, या बात तो थारी ठीक से। Our new बता, वो तेरा भाई हो गया के ठीक, बीमार बतावे थी? हाँ, वो ठीक से, वो परला पासा लाग रहा है। हाँ, मैं उरे लाग रही थी। अच्छा, और क्यां की जरूरत हो ना, तो वो बेझिझक मांग लियो। कदे नू सोचो, शर्माओ, भगवान ने हम इसे काबिल बनाए हाँ, किसे ने किमे दे सकां, ना कि किसे पै लेवां। हाँ, या बात तो सही कहे, सब उस भगवान की देन से, अच्छी बात से। पर मने आज माँ भी मिली थी। अच्छा, घरां जाके आई के तू आज? हाँ। सही करे फिर तो। रोटी राटी ले आई से को ले आई? ना, हम दोनों भाई बस खा के आए सां। खा के आए हो तो हम एक काम कर लिया करो, एक टिप्पन ले आऊंगा मैं आज शाम ने बाजार में जाऊंगा जिद, एक टिप्पन में बंधवा ले जाया करो दिन की भी। एक टाइम में रोटियां तै के काम चले था, और तम सारा दिन इस दोपहरी में बळदा घाम में चुगो यो कबाड़, और बोतल बातल पानी की किमे राख लिया कर। हाँ, एक छोटी सी किसे ने ना पानी पीकर फेंक दी थी, मने ठा ली फिर वा। धोई थी के वा? धो धा के सुथरी ढाल भरी है। हाँ, धोई थी, नलका चाला था, नलके पे धो ली थी। हाँ, वो तो सही कर दिया तने। अरे उस भाई का भी ध्यान रखा कर, वो देख बेचारा जमा सूखदा उसे। हाँ, पर के करूँ, वो ही बीमार हो गया था ना, बुखार ने घणा खा लिया। तो उसकी किमे पढ़ाई पढ़ुई करवाओ तम। कित की पढ़ाई, किसी बात कर रहे हो आप? खाण ने तो दो टाइम की रोटी भी ना है ढंग से, पढ़न स्कूल में जावांगे, क्यूकर काम चलेगा जी? तो उस पर पूछ लियो, अगर पढ़ना चाहो तो गांव वाला स्कूल में मैं लिखवा दूंगा नाम, सरकारी में लिखवा दूंगा, और तो के होगा, किताब कतूबां का खर्चा मैं ठा दूंगा। अच्छा, ठीक सै, मैं पूछ लूंगी। हाँ, ठीक सै तो फिर, है। अच्छा जी। ठीक सै, फिर आ जाइयो, गेड़ा मार लियो उड़े। के हो गया? किस तरह माथा पे हाथ लाई बैठी है? रोण भी लाग रही है, सर दुखे के? तो के बुखार चढ़ गई? दिखाइए। बुखार कोनी चढ़ी मेरे। तो हो गया के? घर तै फोन आया था, दादा एक्सपायर हो गए। दादा एक्सपायर हो गया? दादा एक्सपायर हो गया तो या बात, मेरे धोरै भी तो फोन आणा था, किसी ने मजाक तो नहीं कर दिया? आपका फोन तो उरे चार्ज लाग रहा था घर में, फोन पे फोन आवे थे। ओहो। फिर मैंने ठा लिया तो एकदम बता दिया। फिर रोण क्यों लाग रही है? जीणा मरणा तो ऊपर आला का हाथ में होया करे। Our new सोच ले, भगवान ने दादा के इतने सांस लिख राखे थे, अर वो तो सुख पाया, बीमार रहा करता। खुद की तो बेचारा की बिरान माटी हो रही थी यार, औरां की भी करण लाग रहा था, जमा हाथां मार रहा था। तन्ने तो राजी हो बेरा इस बात का, मैं मेरे दादा की लाडली थी। अरे लाडले तो सब होवे हैं। रोया कोन करे, पागल के? तू तो समझदार है, समझदार होए पाछे भी इसी बावली बावली बात करण लाग रही है। मैं म्हारे घर आ जाऊंगी तो किस तरह बड़ूंगी उस घर में? तामने बेरा है, बैठक के आगे खाट घली रहा करती मेरे दादा की। और पहले राम राम दादा ही तै करया करती, घणी सारी बतलाया करती दादा पोती, दुख सुख की सारी पूछा करता मेरे पे। इब कौन पूछेगा? पूछण नै थारे घरां और भी तो है, माँ, बाबू, भाई, भाभी, और भगवान ने सांस ही इतनी लिख राखी थी, तो इब के रोए तै के उल्टा आ जाएगा, पागल है। फिर माँ, बाबू और भाई, भाभी दादा की जगह तो कोन ले सकते ना, मेरा दादा तो दादा ही था। ये बात तो सही है। देख, फिर रोण लागी, पागल है के तू, हैं? पागल सी, मन्ने रुआवे ये मतलब मैं, सुन ले यो मुँह। हैं? समझूं तेरा दुख नै, मन्ने भी बेरा है, अपणा जाओ जिद कितना दुख होया करे। जब खामखा बीमार हो जाओगी। मन्ने कोन बेरा, मन्ने तो दादा धोरे जाणा है। पागलां की बात कोन करया करे, दादा धोरे जाणा है। चुप हो जा यार। के करूं, मेरा जी कोन लाग रहा, मैं छेड़े ना, ना बात करे मेरे गेल, चल जा उरे तै। मन्ने अकेला रहना है। न्यू रोण तै आ जाएगा दादा? ले गेल मैं भी रो ल्यूं। बालक तो सै कोन तू, समझदार है। तू जाणे मैं और के करूं? आप ही बताओ, मैं के कर सकूं? तन्ने तो घर के और समझाने चाहिए। आगे उड़े जाके घर के समझाने चाहिए। कोई ना गया तो के हो गया? फिर सुणांदे मेरे तो फोन करया करता मेरा दादा कि बेटी आ जा, तेरा सूट सिवाऊंगा। राम दिन 500 रुपये दिया करता स्पेशल। अर ना तो मेरे दो भाण बड्डी भी तो है, उनते कदे भी कोनी पूछदा। मोह ममता तो होया ही करे, हैं? अर मोह ममता इसी चीज होवे, तावड़ी सी भुलाई कोन जाया करे। या बात तेरी समझूं मैं, हैं? दादी कन भी तो देख ले, तेरी कन है, उसका खातर तो सोच ले, उसका तो लोग गया है, उसके दिल पे के बीतदी होगी यार। और तो ठीक कहवे, दादी की भी मेरे दादा नै घणी चिंता थी। मेरी दादी तो रो रो बावली हो रही है, सौ बार तो चक्कर खा खा के पड़ ली। तो मुझे एक बात बता, ये उस दादी ने कौन संभालेगा? हैं? तू दादी आगे रो के दिखा देगी, दादी के दिल पे के बीतेगी, वा के सोचेगी, न्यू बता। तन्ने तो इब सारे घर के आगे स्ट्रॉन्ग बन के और दिखाना चाहिए, उनके भीतर हौसला और बढ़ाना चाहिए, एक जीण की जिज्ञासा और देनी चाहिए। लेकिन तू ये मैं खुद मर गई भीतर तै, मैं उनने के जीना सिखाऊंगी? भाई, फिर भी मेरे तो इनके बस के कोन्या रही ना, मेरा घरां जाण नै जी करता, मैं कोन्या जाऊं। तू कोन जावे घरां? तेरा घर कोन हो? कोनी जाऊं घरां। जावेगी तू घरां। रोवे ना, पूंझ ले ना आंसुआं ने। पीटूंगा ना तो ले, मैं पानी लेके आऊं। मंजू, कितनी समझाई थी, सारी रोए तो खड़ी हो। एक तो तू खड़ी हो, खड़ी हो बेटी, बैठ, बैठ, बैठ। खड़ी हो, खड़ी हो बेटा। हैं? किमे नी बात बेटी, देखिए, बडेरा आदमी था, मरण जोगा हो रहा था, के तमने के उसकी सेवा कोनी करी? हैं? बतेरा करया। बतेरी करया करते। फिर? सेवा में तो कोई कसर ए कोन छोड़ी मेरी माँ ने, मेरी दादी ने। तो बेटी, 100 साल का होण हो रहा था, ना रोवै, सिर दुखण लाग जागा, हैं? अरे यो गर्मी का टेम है। कोई नी, न्यू कहा करें हैं, ओडड़ हो के तो दुनिया जाओ तो काज करेंगे। बस, बस बेटी, बेरा दुखावै है, दादा है। मेरी लाडली थी मेरे दादा की माँ। पोती तो लाडली होया करे, हैं? रोज नहीं तो हफ्ता आला दिन फोन करके जरूर पूछा करता, मेरी धी, बेटी तू ठीक सै ना? हाय, मन्ने के बेरा कोनी, मेरे गेले भी तो बात करे करता, हैं? कहा करदा चौधरण, हमने किमे कह लियो, मेरी पोती ने किमे ना कहियो, हैं? फिर मैं के भूल गई बेटी? कोई नी, हैं? देख, मेरा भी बाप मरया था, सदा सदी दादा दादी माँ बाप किसे की कोनी रहने बेटी, हैं? Our new रोया तो कितना दिमाग खराब कर लिया, कोई आवता कोनी। बेरा इस बात का तो फिर मेरे भीतर रात बन डटदा। हाँ, बस न्यू होया जाल सी उठा, हैं? कोई नी, बस न्यू कहा करे हैं भाई, एडड़ बड़े हो के तो देश मरो भाई, हैं? पर काज करेंगे वो तो। चुप हो जा, तन्ने कै दिन हो गए रोंदी ने, हैं? मैं देखूं जदे रोंदी पावै मन्ने तू। ना तू ढंग तै उस दिन की रोटी खाई है, मैं तो देख ले, रोटी पानी खाया कर बेटी। रोटी तो धकदी ए कोनी हुआ मेरा, जी ए ना करता रोटी खाण ने। फिर? पानी पीण ने भी जी कोन करता मेरा तो। ले हम भी छोड़ दे, आ जाएगा, आ जाएगा, हैं? बेरा है, दुख होवे है, याद भी आवे है, अर आगा और भी याद आओगा, किसे का किमे होगा, जद न्यू सोचेंगे मेरा दादा भी न्यू था, हैं? किमे खुशी में दुखी में सारे याद आ बेटी, भूलिया तो किसे तै कोन जांदा। फिर न्यू यो मन समझाना भी पड़े। ठीक है माँ। हैं? सारी हाण ना तो रोए रोए जा काम चाले। हैं? दुख दर्द देख बेटी सबके लागे उड़े में। हैं? मैं तो न्यू कहूँ, न्यू है दो खांदी एक खा ले, फिर आपे भाण लाग जाएंगे। अर नहा ले, मन किमे ठीक हो जाएगा। कोनी? मेरा तो किमे काम करण ने जी कोनी करता। मन काम न्यू लागे मैं तो सारी दुनिया से उजड़ गई। बेटी, मेरे पापा से भी ज्यादा मेरे दादा प्यार करया करता मेरे से। ओहो। बस। मेरे पे भूल्या कोन जावे। बस बेटी। बस। मैं न्यू बीमार होगी ना। बस, कोई ना। बस। न्यू ज्ञान कर, नहा के, शायद एक तू एसी वाला कमरा में लोट जा। तेरी आंख लागेगी ना, फिर किमे दिमाग ठीक होगा। हैं? मेरी दादी तो ठीक रहा करती, जब तै मेरा दादा गया ना, मेरी दादी भी बीमार रहने लग गई। तो बेटी ले, माणस का तो वही है, हैं? आई, गाम जाएड़ा आ जा, परदेस जाएड़ा आ जा, इस राही जाएड़ा, कोई आया तो कोनी। जदे तो तो तम या बात मन्ने समझाण लाग रही, वा बड़ी बुड्ढी लुगाई की समझ में नहीं आती, तो मेरे के आवती माँ? बेटी। मेरे गेल पड़ रहे हो सारे जने ने, एक थारा बेटा कोनी। उसका आदमी था, तेरा दादा था, मेरा समधी था, हैं? आप आपकी जगह तो दुख सब नै आवे बेटी, हैं? मेरे भी न्यू थी, जाया करदी, मन्ने आगे बैठा पांदा, राम राम चौधरण सारी पूछदा। अरे इब कदे जाऊंगी तो दुख तो मन्ने भी आओगा, आगे कोनी पांदा, हैं? न्यू है बेटी, फिर सब्र करना पड़े। सारी हाण तो कोनी उन बातां ने लेके बैठांगे तो फिर रह लेंगे। कोई बात नहीं। अर न्यू कहूँ थी वो, तेरी बेबे आ रही थी के वा दूसरी उड़े? बड़नी तो ओड़े है घर ने, दिन नहीं हो जांदी, तन्ने ओड़े रहोगी। किमे नहीं ले, मैं तो तन्ने भी कहूँ थी, रह जांदी, फिर तू ओड़े घणा करण लागी, मैं तो बीमार हो जाएगी। तेरी माँ कहती छोड़ जा, मखा ना। घणी करे तू तो, वा तो थाम्या तो थम तो गई थी। हैं? हम की हो के नामा बीत भी नो लिया, दिन रात रोए जावा, के करूं इसका? मखा कोई बात को बेटा, धमकाया कोनी करे। बोले तो आंधी होके बैठ जाएगी, बीमार हो जाएगी, और किमे हो गया तो, हैं, दादा था, मरण जोगा था। मखा कोई बात कोनी, लुगाई ने, छोरी ने दुख आया ही करे। ये तो मन्ने भी घणे समझाए जावे, हाँ। फिर के करूँ माँ? कोई नहीं बेटी, कहना भी मान्या करें बड्डा छोटा का, हैं? ठीक से। हाँ, चल, चल तू नहा ले, और फिर है ना, ले के गोली किमे खा पी के, अर एसी आला में सो जा। मेरे बाबू रुक्के मारे। तेरी आंख लाल हो रही है। बाबू ने तो मैं देखूं, दिखा के कहूंगा। डरा तो ना बोला, रोइए ना। था, मैंने सुनी कोनी माँ। ओहो भाई, मैं न्यू कहूँ थी, पानी रह रहा है बोतल में? ना बेबे, पानी तो ओड़े ना खत्म हो लिया था, आपां ने जित बैठे थे ओड़ा गैल सी। अच्छा। अरे हाँ साची, तन्ने ना पी लिया था सारा। मैं न्यू कहूँ थी तेरे ते। देख, 15-20 दिन हो गया आपां ने बेबे के जाए, हैं? बेबे के जाए? हाँ, वो बेबे रही, वो रोटी नहीं दे दिया करे आपां ने। हाँ, हाँ, उनके। हाँ, हाँ। तो न्यू सोचूं थी, मैं ना मिल भी आऊं और पाणी भी ले आऊं, तो इतने आड़े जाए कबाड़ा चुग ले। बेबे, तने एक बात बताऊं, तू बुरा नहीं माने तो। बता दिए, आजा तू आगे सी और चलना थोड़ी सी। जो वो बेबे है ना, जो उसका वो बटेऊ है, हाँ। मन्ने उसकी नजर सही को लागदी। बेशरम, तने शर्म आवे? जिस थाली में खावे, उसे में छेद करे। उनने ना अपना परिवार चलाया कितने दिन तक तो। अरे जब तू बीमार हो गया था ना, तो तेरे खातर दवाई भी, रोटी भी, अर रुपये भी वो बेबे ने दिए थे। अर रही उसके आदमी की बात, वो तो तने पढ़ाण की बात करे था। अक जब वो पढ़े ना, उसकी रुचि हो, तो किताबां का अर स्कूल का खर्चा मैं ठाऊंगा, पर उसने पढ़ा दे। जब भी तेरे अकल नहीं आई, अरे तू न्यू कहा वो तने गंदी नजर तै देखा। अरे इतनी बड़ी तो मैं हो री सूं, इतना तो मन्ने भी लक्षण सै, इतना तो मन्ने भी ज्ञान सै, अक आगला बंदा मन्ने किस नजर तै देख रहा सै। बेबे, मन्ने तो जो ठीक लाग्या, मन्ने तो वो बताया है। अर तू उनका जाणा नहीं कम कर दे। कम ए हो रहा है, 20 दिन हो गए अपनी बेबे ते मिले मन्ने, और आज तो मैं मिल के आऊंगी। और अंकुश, तने ना अच्छी बात ना कही, बहुत बड़ी बात कह गया तू। फिर बेबे, मन्ने तो वो नजर, जिस नजर तै तन्ने देखा था ना, मन्ने तो जब उसका गौर करया था, तू नोटिस कोन कर दी होगी ये बात। ए नोटिस फोटिस ना तो रहण दे, मेरे समझ में ना आती है भाषा। मैं तो सिर्फ इतना ही कहना चाहूँ हूँ, वे बहुत भले घर के आदमी सै, बहुत इज्जतदार लोग सै, और वो छोरा इसा काम ना करे, वो तो बड़ा शरीफ सै। उनका घर आला की तो मैं भी कहूँ, उनका भगवान शुक्रिया अदा करे जो हमने इतने दिन रोटी दी। फिर मन्ने वो छोरा गलत लागा था, मन्ने तो ज्यादा कही थी बेबे तेरे ते। तू ना चुप रह ले, अरे दोबारा सांस भी मत काढ दिए उनके बारे में, मेरे तो नहीं सुनी जागी। क्योंकि जिस टाइम पे अपना बुरा वक्त था ना, 2-2, 3-3 दिन हो जाया करते आपां ने रोटी खाए, उस टाइम पे उनने म्हारे ते रोटी दी है। म्हारा चालण की आसंग भी कोनी थी, अक रोटी कोनी खा री, और ऊपर ते देख कितनी गर्मी पड़े, और ऊपर ते वो घाम पड़े, इस तरह पता चाल्या भी कोन जाया करता। और वे न्यू कहते, "खोडाने आ जाओ, टिफिन भी ल्या दूंगा मैं तेरे खातर।" हम दोपहरी में रोटी तो ना खाते होंगे, रोटी तो खा लिए। अरे उसके बारे में तेरी इतनी गंदी सोच, शर्म कर किमे शर्म। इब न्यू कर, आड़े लाग जा तू, मैं जाऊं हूँ बेबे धोरे। अर ले, यो कट्टा अपने धोरे रख ले। ए मंजू। हाँ माँ। ए, आज फिर गीत गा ले, फिर के करांगे उड़े जाके ने? चल माँ, चल। ये तने बाहर क्यों रखी थी? नहांदे ने काढ दी थी माँ। ठीक है। मणिये झड़ जाए हैं इनके ये। ठीक है। और फिर भूंडे लागे कड़े। कह देंगी वो तो आए, यूं कह देंगी वो तो आए। अर आड़े बैठे आके। क्या हो गया माँ? आड़े बैठे। तेरे काका का, तेरी बुआ बतेरी यारी बात नहीं अंदर ने। अर गीतां की कह गई थी तेरी काकी, ओड़े जावां हां, अर तू घरां रहिए। ठीक सै माँ, रह जाएगा। मैं के करूँगा बाहर जाके? किमे तो गर्मी पड़े है और रात में पानी लगाऊं था, सो जाएगा। वो तो तू कर आव रे। माँ, धर देंगे नहीं, ये गर्मी को कौन धरा फ्रिज में? कोई बात ना माँ, मैं टेक दूंगा, जाओ। जा, बस अपन टाइम लग गया। हाँ, तो तू इनने कहूँ। तो आराम तै जाइयो माँ। कदे फोन में बड़िया रहे, ठीक है, सो जिए। ठीक सै माँ, जाओ। बेबे, बेबे, बेबे। कौन बोलण लाग रहा है बाहर? या तो किमे जाणी पिछाणी आवाज लागे है। मन्ने तो न्यू लागे है तान्या सै। ले भाई, भगवान भी खूब साध रहा है। बता, घरां कोई कोनी, रात तो सही फंस गया मेरे। भगवान भी जमा मेरा साथ दे रहा है। अर या तो वाही बात होगी, शिकार खुद शिकंजे में फंसण आ गया शिकारी के। बेबे कोनी के, बाहर जा रही है? हाँ, घरां ए सां। अच्छा, बेबे तै मिलना था और पानी पीण खातर आई थी मैं तो, और मेरा भाई बड़ा लाग रहा है। तो तेरी बेबे तो कोनी घरां, तेरी बेबे तो नोहर में जा रही सै। और पानी पीना तो मैं प्या दूंगा। चल भीतर बैठ जा पंखे तले, और मैं पानी ले आऊं तले। वो जब बेबे कोनी तो फिर मैं क्या करूंगी भीतर आके? मैं तो फिर जाऊं। पागल वाली बात क्यों करण लाग रही? तेरा ही घर सै यो, और तू के पहली बार आई है? आजा, कुछ ना होंदा। गर्मी में बड़न लाग रही बेमतलब में। आजा तान्या, शर्मावे क्यों है? बैठ जा ले, बेड पे बैठी, तने मैं पानी ले आऊं। बैठ जा, बैठ जा, तेरा ए घर समझ इसने। ले, मुंह लगा के पी ले। ना ना, मैं ठीक सूं। और लेके दूं के? ना ना। बस। ले, मैं तेरे ते एक मुद्दे की बात करूं। हाँ। मैं ना तेरे ते प्यार करूं हूँ। अगर मेरी बात मानेगी ना, तो तन्ने राणी बना के रखूंगा। के कर रहे हो? शर्म आवे आपने थोड़ी बहुत? सही करण लाग रहा हूँ, तेरी जिंदगी बन जाएगी। कि एक तो तू उस कबाड़े में पड़ी है और आड़े राजमहल में आओगी, सोच के देख। मन्ने इसे राजमहल की जरूरत कोन्या, मैं अपने वाले कूड़ा करकट में ठीक सूं। अरे मन्ने थोड़ी ना बेरा था तू भीतर ल्याके न्यू करेगा। मैं चाली। कड़े जाओगी तू? घटिया आदमी, के करने लग रहे है? जमा भी शर्म कोनी तन्ने। के था? के कर दिया मैंने? मैं तो इसने पाणी प्याऊं था, इसने खुद ने मेरा हाथ पकड़या था। न्यू कौन पाणी प्याया करे? देख ले माँ, जदे मेरे पाणी आके मैं क्या करता, रोज मेरे पै पूछे, बताणी कोनी आंदी, तेरी बेबे कोनी आंदी। मन्ने के बेरा था, तेरी नीत में खोट सै। माँ तो गीतां में बिकी। अर मैं न्यू कह के गई थी, सोचिए, रोटी ले आई थी। अर माँ, इन्ने आच्छा भला बेरा, इतनी शरीफ छोरी है या, अर फिर भी देख ले, जमा नहीं सोचता। अरे बेटा, हैं? गरीब है तो के उनकी इज्जत न्यूए लूटोगे? हैं? अरे ये तो तेरी बेबे वर्गी थी। बेबे, मन्ने तो न्यू सोची थी, अक अपनी बेबे ते मिल आऊं अर पाणी भी पी आऊंगी। मैं तो पाणी पीण के नाम की आई थी, पर मन्ने इसते कही भी थी, अक बेबे कोन्या, मैं के करूंगी भीतर आके। पर ये न्यू बोले, ना, किमे बात कोनी, तू आ जा। मन्ने ना बेरा था ये मेरे गेल न्यू करेंगे। कोई बात कोनी दानिया, तू चुप हो जा, रोवे ना, तेरी बेबे आ गई ना। अरे इनकी हरकत पै तो है ना, मन्ने पहले ए शक हो रहा था। माँ, देख ले तेरे बेटे ने के करेगी इसके गेल। अरे माँ, आज तो बाबू ने आ लेण दे, इनकी सारी बताऊंगी। अरे माँ, मैं इस घर में कोन्या रहूं, इस जलील आदमी के साथ। स्याणी, गलती होगी, आगे तो इसी गलती कोन करूं। और माँ, बाबू आगे ना बताइयो ना, तो बाबू की नजरां में और गिर जाऊंगा मैं। इस मुंह तो माफी मांगण लाग रहा है, तन्ने न्यू कोन देख्या, एक गरीब की इज्जत के लिए खिलवाड़ करण लाग रहा हूँ मैं। तेरी इस गलती की कोई माफी कोन्या मेरे धोरै। सही कहा है, मन्ने तो सोच्या भी कोन था, मेरी इतनी गंदी औलाद है। अरे बेबे। देख ले माँ, क्यां की कमी थी इन धोरै, अर फिर भी इतनी नीच हरकत। बेबे। थू मन्ने तेरे पे। मेरा भाई नाटै था मेरे तै आण नै, न्यू बोल्या ना, उस छोरे की नै आच्छी नजर कोना बेबे, तू मान जा। वाड़े भी मैंने भाई के ऊपर भी हाथ ठा दिया, सिर्फ इनके ऊपर। अक ना, ये बहुत अच्छे परिवार तै, पर मन्ने के बेरा, वो मेरा भाई है, वो सच्ची कहण लग रहा है। ए बेटी, तेरा भाई ने पिछाण ली इसकी नजर, अर हमें कोनी पिछाण पाए। मन्ने ऐसा सत्यानाशी जाण राख्या है। दूसरे की बाहण बेटी भी बाहण बेटी होवे है, हैं? अरे इसी कौन सी कमी रह गई थी? इसके गेल काल नै ऊंच नीच हो जांदी माँ, तो कित मुंह दिखाण जोगी रह या छोरी? बता, किस तै नजर मिला सकै या? इनने तो किमे नहीं सोची। मैं तो बेबे का हाथ पकड़ इसकी। क्या? न्यू कह बेबे, पूरी जिंदगी बोझ बनूंगा तेरे पे। बेबे, गलती होगी मेरे पे, अर कह नहीं उतले पैर पकड़ लियो। आज के बाद में इसी गलती कोनी होगा और पूरी जिंदगी बोझ ही बनवाऊंगा बेबे तेरे पे। अच्छा, ठीक सै तो। अरे बेबे, मेरे ऊपर तू अपना घर खराब ना करे। अगर इनने ना अकल आगी ना, तो वो भी बहुत सै। न्यू कहा करे, सुबह का भूला शाम ने घर आ जा, उसने भूला नहीं कहा करते। ठीक सै बेबे, तू कहवै ना तो मैं तेरी मान लूंगी। बाकी इसने ना आज हरकत इसी करी है, यो मेरे दिल तै उतर गया। देख ले, गरीब जरूर है, फिर अकल किसी ले रही है बढ़िया, हैं? मैं एक गिलास पाणी ल्या देण बेबे। ना। मैं इतने संभालूंगी इसने। बेबे, मैंने पाणी पी लिया, मैं जाऊं, मेरा भाई बाट देखता होगा मेरी। ए, रुक जा थोड़ी देर तो, थोड़ी देर में चली जाइए। ए बेटी, कोई बात ना, तेरा भाई आके नहाता ही, मैं माफी मांग। ना माँ जी। हाँ, बस। मैं किमे कोना कहूँ। मेरी बेटियां बरगी है। ठीक है, ले जा। आराम तै जाइए। देख ले माँ। अमित। उम्र की छोटी है, ज्ञान देख ले कितना ले रही। तन्ने तो जमा करे, पाणी फेर दिया करे कराए।